तो स्वागत है भाई मन के एक ठी अउ गांड जलाए वाला रोस्ट वीडियो में। तो सबसे पहले ये वीडियो देखा। कुछ लोग मुझे अपना बनाने में लगे, लेकिन उन्हें पता नहीं कि रानी सिर्फ राजा की है। अई राजा ए करिया लौड़ा है। जब एखर असन राजा हो सकथे, त एखर ले उज्जर तो मोर झांट ह हवय, त ओला सेनापति बना दव। एक मिनट ना, तोर राजा साथ कुछ बात करना है मोला। अरे, अरे झांट, आँखी मूंद के तपस्या करिया, छोड़ लौड़े टूरी ला। छोड़ लौड़े, नहीं जिंदा गड़िया के तोर समाधि म हग दहूं। हाँ, त अगला नंबर काखर ए भाई रे रोस्ट होए के? आज मैं साड़ी वेयर करूंगी, बट मुझे पहनना नहीं आता है, तो मैं अपनी दोस्त के लिए वेट कर रही हूँ। अरे, हम तो बइठन सिखोए बर वो। सुन, एती सुन, सब चीज ठीक है तोर, लेकिन वो तोर कूला डहर के लेग पीस दिखत हे, ओला ढांक। साड़ी वेयर करत ह, नहीं त साड़ी पहिनत हस धन हमला गांड देखात हस। एक मिनट, लात भाई रे।